ए सत्यम रे रे छोरा कन्ने चलि जाइ छै छोरा ए रे ई की की ई की करि रहल छै रे झलका नहि छौ बिरन साफ करै छियै तो बिरेन साफ करबै तो हमरो गमछा लेके साफ करबै आँय? तो जोने छै ई गमछा से हमे मुंह कान पोछै छियै लाबै सोनबै छियै आँय उ पोतना छै के रे ओकरा साफ करै छै तो हलान गमछा मुँह के छबे करलो ई गमछा महकै छै आँय ई गमछा महकै छै तऽ सही में महकै छै अच्छा अच्छा ठीक छै महकै छै तऽ महकै छै हमरो ने गमछा छै ओकरा से केना पोछबै चिलर मारा कहीं का तोरा भियान नहीं कले रहियो रेडी होइले कहूँ जाए छै हमरा की बात छै आइ रेडी होइल कहै छो अरे हर बात में पूछना जरूरी छै हैं चल ना आज तोरा हमे एगो चीज देखबै ले जा रहल छी हमरा तऽ उल्लू नहि बनबो आज तोरी के हमे तोरा कहने उल्लू बनेबो रे हैं? पहले एगो बात बतबो आइ तक तो जहाँ जहाँ घूमे गेलहु हाँ हमरा तो कहिए साथो में ले गेलो छु आ कहै छो चल तोरा एगो चीज देखबै छी हे देखो हे देखो छोड़ा के लोग सुनते तो की कहते कि जो शिला अपन छोड़ा के कतौ घुमबै नहीं ले जाइ छै बतबो ई बेइज्जती के सवाल करे छै कि नहीं कहते की तो तो नहीं ले जा छो घूमबै अरे चिल्लर मरा नहीं ले जाइ छियै तऽ की होले आइ ले जाइ छियौ रे तोरा घुमबै ले हैं जब अत्ते दिन नहीं लगलो घूम आ कहीं नहीं जेबो अच्छा अच्छा ठीके छै नहीं जेबै नहीं है हमरा जाइ छियै अच्छा अच्छा रुको नहीं भाव लेकिन पहले एक बात बतबो पहले बतबो की देखबै ले जा छी हाँ इन होले बात देखे बेटा आइ हमे तोरा फिल्म देखबै ले जाइ छियो ओहो तोरा सिनेमा हॉल में देखबै ले जाइ छियो बड़का पर्दा पर तोरा शर्म नहीं लगे छौ बच्चा आदमी के फिल्म देखल ले जाइ छौ। अरे तोरा सबके केना समझियो कि ई फिल्म कोनो छोटो मोटो फिल्म नहीं छै कते दिन के बाद धार्मिक फिल्म बनलो छै ओहो रामायण पर आधारित पप्पा तोरा दिमाग खराब छौ आजकल धार्मिक फिल्म कहूँ बने छै धार्मिक फिल्म पहले बने रहे अरे हमें वही कही रहल छियो वही कही रहल छियो कि भगवान श्री राम एक बार फिर बड़का पर्दा पर देखे ले मिली रहल छै उन्ने की हरदम ताके छै अच्छा कौन फिल्म छिकै हाँ अबरीन करना सही बात फिल्म का नाम छिकै आदि पुरुष आदि पुरुष आदि पुरुष पप्पा हमरा ई फिल्म के बारे में सब कुछ मालूम छै ई चिलर मरा भी फिल्म देखलो नहीं छै आ एकरा सब कुछ मालूम छै तो अंतर्यामी छै का की रे हैं तोरा सब कुछ मालूम हो जाय छै न दिमाग सही करी ले दिमाग कोनो भी बात बोले तो तनटा सोची विचारी बोले कुछ भी बोली दै छै पप्पा जहिनो रामायण सीरियल में देखले छियै ओकरा मुकाबलो में एको गो पॉइंट नहीं छै ई फिल्म जब तो देखबो ने तोरा एको रति महसूस नहीं होइत हौ कि हमे धार्मिक फिल्म देखि रहल छियै फालतू के बीएफएस और फालतू के डायलॉग भरलो छै तो उ डायलॉग सुनबो ने तोरा खून खली उठतो हैं से केहनो डायलॉग छै फिल्म में रे तोरा कही दै छियौ पप्पा 1000 करोड़ लगा लो लेकिन रामायण सागर रंग के रामायण को ने बनबे पारते बाप रे हमरा ई नहीं समझ लागे छै कि चिलर मारा के ई सब बात बतेलकै के पप्पा हम ई सब टीवी पर देखी चुकल छियै इनके हाथ खोल दो कोई भी काम करे से पहिने जल्दीबाजी नहि छिकै पप्पा करे जब एहनो बात छै तऽ कथी लए जेबै हम आदि पुरुष फिल्म देखै लए अपना रामायण कते बढ़िया बनलो छै ई रामानंद सागर ने जहिनो ई रामायण बनेने छै ओहिनो रामायण आब कोई दोबारा नहीं बनबा पारते। सही कहले। हट। रामायण रामायण छिके, रामायण के बराबरी कोई नहीं करे पारते।